जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम पुथी खीरी झरिया भाग 2 ता खीरी एरा लक्कत। तो इदिन टूड़करदस महावीर उराँवस। तो नाम इन्ना खीरी एरोत, नाम इन्ना खीरी एरोत बांडा अल्ला। तो बांडा अल्ला, बांडा अल्लन बांडा अल्ला एन्देर गे बअनर, इदिन नाम अख़ोत। बांडा अल्ला इदे होलन खंडना चिनर। इदे हेर चेंगना गुट्ठी खुबेम धरआ चितर रातरी। बस इदे होलन खंडना चिनर, फिर अउला तेम इदिन बांडा अल्ला बआ हेलरनर। तो होलन एन्देर खंडना चिनर, एन्देर नन्ना हेरी, अदिक चड्डे दी होलन खंडना चिनर, और फिर ई खीरी नू एन्देर एन्देर मनी, अदिन अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। अगहन चन्दो नू होरमर गही खली खेस गांज ती निंदका पद्दा ती पच्छिम चोख कोहाँ ले अम्बरय रई। अइय्यम चाला टोंकन अम्बर गोट्टा अम्बरय नू पद्दा ता आलर खली कमनर। तो असन ओन्टा जगह रई, असन होरमा पद्दा ता आलर खली कमनर। खली नू गांज अरिक्का खोखा मुक्कारिन अम्बर होरमर खली तरम बिडरा कानर। तो खली नू जब हिस्से गुट्ठी होरमर लदना चिनर, होले मुक्कारिन अम्बर की होरमर हद्दर और पचगी गुट्ठी होरमर खली तरम बिडरा कानर, हंदरा कानर। खली नू गांज अरिक्का खोखा, अरिक्का खोखा मुक्कारिन अम्बर की होरमर असन हंदरा कानर। खद्दर अरा पचगिर कुम्बा नू बिडरोर, जोंखर गा मन किय्या बुसुउ गदा नू अन्नेम बिडरोर। तो खद्दर मतलब हनी जोंखर और पचगिर एन्देर कुम्बा नू कमआ कइय्या बिडरोर, और खद्दर गा एकदम अख़ते रअदर बुसुउन पूरा अबड़र अइय्यम मस्ती होअर की गुलगुला कमअर की बिडरोर। मुन्द एरदत। माखा बेरी अरगी खंदरना गूटी पचगिर खीरी तेंगोर, होले खद्दर हुकारी चिओर। तो माखा बारी एन्देर ननोर हंदरना गूटी, मतलब होरमर जब तक ले मा हंदरना तब तक ले पचगिर एन्देर ननोर खीरी तेंगोर, होले हद्दर हुकारी चिओर। हुकारी मल चिओर होले पचगिर खंदरकर का अख़दर हड़ा एन्ने बओर। हुकारी मल चिओर होले पचगिर हद्दरिन बओर हंदरकर का जगते रअदर हरो होले हद्दर बओर। बअर खद्दरिन मेनोर, एन्ने बअर की खद्दरिन मेनोर। खद्दर बओर, मेना लगदम, मेना लगदम। गोट्टा अम्बरय नू इतरा अतरा जोंखर गही तिरियो मुरली रैं रैं मेंदरो। गोट्टा अम्बरय नू हन्ने पद्दा रई अइय्या गोट्टा हद्दर गही इबड़र रैं रोन हनी आवाज उठिन्ना चितरोर। तिरियो मुरली गही रोगे दिम आलर अख़आ चिआ लगियर का एका ओरतस ऊरआ लगदस। खेत चींख़िया होले ऊखा ऊखम अड्डो मनखन दौरी खेदआ गे ओन्द्रओर। खद्दरिन चोओर, चोदओर, चोआ गे, चोआ हो, चोआ हो, चोआ दौरी खेदआ, एन्ने बअर की हद्दरिन उठुओर दौरी खेदआ गे, पैरी पैरी। बअर गुल ननोर, खद्दर चोर चोचर होले आरिन दौरी खेदतओर। पचगिर भुरसी गड्डी गुसन हेंदकारकर रओर। खद्दरिन भुरसी सेकरआ हूँ मल चिओर। बओर का खद्दर गे एन्देर पइयाँ हो, दौरी खेदऊ खद्दर खेड्ड कठुआरा होले चींख़ा हेलरोर। मतलब हद्दरिन अक्कुन भी एन्नेम नन्नर, हद्दर गे पइयाँ मा लग्गी, हद्दर गे पइयाँन कौआ होई एन्ने बअनर पचगिर नम्है। और हद्दरिन चिच्ची असन भुरसी गुसन ओक्का मा चिआ लियर, बअर हद्दर गे एन्देर हनी पइयाँ एन्ने बअर की। हद्दर गे एकदम हनी हेड्डत कठुआरो कलर हबड़र एन्देर नर चींख़ा हेलरोर। मुन्द एरदत, मट्ठू गहरी कुटी अल्ला खली तरम धनवाचकी रहचा। तो मट्ठू गहरी कुटी अल्ला खली तरम धनवाचकी रहचा। ख़द्द अकय दव दव गोला मोखारो अरा पंडरू पंचे गोटंग रहचा। ख़द्द अकय बढ़िया बढ़िया पाँच गो रहचा। जो कोहाँ परदिया ख़ने हुरमिन ने ने पोसआ गे होच्चर। ओन्टन मट्ठू तंगदस एन पोसओन बअर मल होआ चिच्चस। एतवार पेट ती तम्बासिन सिकड़ी खेन्ताचस दरा अत्तुम खुटआ लगियस। अल्ला ख़द्दन ओंघोन हूँ मल अम्बा लगियस। माखा बेरी हूँ संगेम खेमड़ार बेडरोस। तंग्यो बओ अल्ला पेन कट्टो को अल्लन अम्बा खेमड़ा, पहें एन्देर गे हनी बदओस, मतलब एन्देर गे बओस, एन्दरा आस नेखा कत्थन मा मेनलेस। ता अल्ला गने ओन्टा अल्लन एन पोसोन बअर की मा होआ चिच्चस, तंग्है बसिन सिकड़ी मेख़ताचस, सिकड़ी ओन्दरताचस, दरा अदिन खुटा खुटा अदिन पूरा अदी गने हंदरा गुट्ठी हूँ लगियस। मुन्द एरदत, अड्डो खापा कालोस अत्रा चोट्टो ओसगा अरखर अल्लन मोख़तओस। एन्ने ती आ अल्ला पक्कम खैया सिखरा केरा। अड्डो गुट्ठी मेन्ता कालोस अत्रा भी ओसगा गुट्ठी लार की, चोट्टो गुट्ठी लार की अल्लन मोख़तओस। हने अल्ला ती एन्देर मंजा केरा, पक्कम खैया सिखरा केरा। मुन्द एरदत, फग्गु चंदो बरआ बरआ गे अल्ला कोहाँ परदिया केरा। फग्गु चंदो बरआ बरआ गे अल्ला कोहाँ परदिया केरा। फग्गु चंदो यानी एकदा महीना हिकी, नीम इदिन कमेंट नना की तेंगके, निम्है कमेंट गे एन असरा एरोन। मुन्द एरदत, एड़पा ता चियामन धरअर मोखा हेलरा। अद एन्देर नंजा, अल्ला द एतना खैया सिखरा केरा, अरे खैया सिखरा केरा, का अद एड़पा ता अल्लन, एड़पा ता हनी चेंगनन भी धरआ की मोखा हेलरा। अदिन एड़पा ता आलर अखाम मल्ला लगियर, अखाम बल्ला लगियर। बआ लगियर का नम्है चिमन एन्देर मनी नेतकी जुक्की मना लगी। एन्ने बड़ा बड़र नम्है चेंगनन एन्देर मना हेरकी रई, नेकआ गेम जुक्की मना हेरकी रई का, मुंजरा हेरकी रई, अन्ने अन्ने। उन्दुल मट्ठू खई अल्ला गही चिमन धरनन सुपट एरिया। उन्दुल मट्ठू खई अल्ला गही चिमन हनी चेंगनन धरना एरिया चिच्चा। हड़ी हड़ी बाचा ख़ने अम्बिया चिच्चा, पहें आद गा पिटम खचकी रहचा। फिर हड़ी हड़ी बाचा ख़ने अम्बिया चिच्चा, लेकिन आद एन्देर नंजा, अल्ला चिमन गा पिटम खचकी रहचा। पहें मोक्का हेबरका अल्ला जिया फड्डा एरर धरअर मोखम लगिया। मतलब मोखा मोखा हेबरकी चिच्चा अल्ला तो एन्देर नू हनी फाँका जगह एरर की आलर इतरा तरा मा एरर की धरआ की मोखम लगिया। एन्ने ती अदी गे दव ती, एन्ने ती अदी गे दव ती मंडी हूँ मल चिआ लगियर, अरा लवआ हूँ लगियर। आद अत्रा इत्रा ओना मोखर मट्ठुस गे एड़पम किर्रा लगिया। अन्ने अदी गे चेंगना गुट्ठी धरआ ले सदिक मंडी गुट्ठी मा चिआ लगियर। आद चेंगना गुट्ठी धरआ मोखर के अबड़र गे एड़पा गे, मट्ठुस गे एड़पा गे आगे पीछे किर्रकी कुद्दा लगिया। आद अक्कु खूरी तरा कालर नन्नर गही खेर गुट्ठिन हूँ धरआ मोखा लगिया। उन्दुल गा जोंखर लवआ गे खेदआ हेलरर। सोकड़ा नू छेकअर अदिन धरचर दरा अदी गही खोलन बैसला ती खंडियर चिच्चर। उन्दुल एन्देर नंजर, एन्नेम चेंगना हेर धरआ ले बस जोंखर पद्दा तरा सन छेकचर दरा अदी गही होला नू बैसला करे खंडियर चिच्चर। कुहड़ारनुम अल्ला बोंगा हेलरा। माखा बीरी किर्रर चोल्ला तरा छछेम बिड़रिया। अउला तिम खेर धरनन अम्बा खच्चिया। अरा दव लेकन रआ हेलरा। ख़ने मठुरगर हूँ उल्ला माखा मंडी चिआ हेलरर। अल्ला हूँ उर्बस गे कत्थन मेना हेलरा। ख़ने एन्देर नंजा, अल्ला हूँ सुधरारा केरा और अल्ला गे भी मलिकस मट्ठुस मंडी गुट्ठी चिआ हेलरस। ख़ने अदी होलन खंडिचर ख़ने। मुन्द एरदत, अब एन्ने इसन कहानी ती आइडिया ख़क्खरआ लगी, ख़ने नीम भी अपना अल्ला गही होलन अमके खंडा चिआ। मुन्द एरदत, बंडा अल्ला एरा गे अकय कोहाँ रहचा, एवंदा कोड़हे भुकआ लगिया का एकअम आलर गे एल्चनम रहचा। मतलब बंडा, मतलब अल्ला द एकदम अदी होलन खंडिचर अउला ती अदिन बंडा बआ हेलरर। और इतना एकदम मतलब रहचा तगड़ा कि अदिन और भुकआ आलारिन कि एरर के आलर गे एल्चम हेलरर पकेन आलर अन्ने। अदी हेद्दे काला गे नेका बा रहचा। मतलब अदी गुसन काला गे बहुत आलर गे एल्चा तुक्का लगिया। अदी गही कया भुजा एन्ने का माखा बीरी गा आद कोहाँ लकड़ा लेखरा लगिया। मतलब अदी कया गुट्ठी एतना भुजा गुट्ठी शरीर गुट्ठी एतना परदखी रहचा का माखा बीरी गा पूरा कोहाँ लकड़ा जैसन एथरा लगिया। पहें अदी गही खोलन खंडका रहचा, लेकिन अदी गही होलन खंडका रहचा। औंगेम अदिन बंडा अल्ला गही नामे ती अख़आ लगियर। अदी होलन खंडका रहचा, इसीलिए अदिन बंडा अल्ला गही नामे करे अख़आ लगियर। उन्दुल गा आद तंग उर्बस संगे नन्ना पद्दन नेवता ओना अंड़सिया केरा, यानी तंग्है उर्बस हने बेंजा पाही कालालिस होतंग, हने आसी गनेम केरा नन्ना हने आ बेंजा पाही नू असन मंडी ओना अंड़सिया केरा, नेवता ओना अंड़सिया केरा। उर्बस तौ किर्ताचस बिद्यस, किर्ताच बिद्यस, पहें आद उर्बसिन छड़कअर आस ती मुन्द मुन्द बेंजा एड़पा अंड़सिया केरा। आस जे मठुअस रहचस उर्बस, से आस बड़ी किर्ता कोशिश नंजस, लेकिन फिर भी आद अंड़सिया केरा बेंजा एड़पा। असन आ पद्दा ता अस्ता हुरमी अल्ला इदिन एरा खनेम पल्लन इजगर गुरगुर्रा हेलरा। अबड़ा अल्लन ईद एन्देर बदओ। अब अस्ता अल्ला ती ईरिया दकी इदिन गुरगुर्रा हेलरा, भुकआ हेलरा। ईद हूँ अबड़न हौकारआ एलगतआ बिद्दिया। इवंदा नुम एरा से अबड़ा हुरमी दिम बंडा अल्लन मझियर चौगिरदा ती नोचआ हेलरा। हुरमी अल्ला ती इदिन एकदम चारों तरफ से झेकचा और नोचआ हेलरा। पहें बंडा अल्ला उसट मसट गा रहचा दिम। एकदन धरआ उंगिया अदिनुम गुरंजआ गुरंजआ एन्ने ही बिड़िया का पंचे डेग गेच्छा काला काला खतरा लगिया। मगर बंडा अल्ला गे ऐसन रहचा दिम एकदम पूरा तगड़ा कि हुरमिन एकदम ऐसन धरआ धरआ लेबदा लिया पल करे कि पाँच छे डेग काला काला खतरा लिया, एकदन उंगा लिया ओन्टा ओन्टा नुम धरआ करने। एकदन धरआ बिड़िया आदिम, एकदन धरआ ही बिड़िया आदिम कुहड़ारनुम खोलन नुड़नुम नन्ना तरा दबरारनुम करा। मतलब एकदन धरआ उंगिया आदिन बढ़िया से धरचा धरआ लेबदाचा से आद नन्ना तरा कोई कोई नन्ते साइड मनते केरा एन्ने बआलदस। हुरमी अल्ला गही दबरारका खोखा इदी गे गा जहड़ी मंजा केरा। हुरमी अल्लन एन्नेम लेबदाचा बस इदी गे फिर जहड़ी मंजा केरा, इदी गे बढ़िया दव ख़क्खरा केरा। अबड़न इजगआनुम हौकआर बआ हेलरा का एंगन बलदर। एन्ने बअरा होरमन लेबदाचा दक, मतलब अन्ने लौचा दकी, उसके बाद बआ लगी अबड़न इजगाते एंगन बलदर, बअना जैसन इजगा लगी। एंग गने लगकर तो निमन चर्रा पलकर पोट्टन ओथरओन चिओन। हाँ, एन्ने बआ लगी मने मने, एंग गने लगकर ले निंगन पोट्टा गुट्ठिन चर्रा ओथरओन चिओन। हाँ, एन्ने। मुन्द एरदत, अक्कु अस्ता सोड़ा पतंगाली नू हिबड़का मंडी अमखिन बंडा अल्ला अहडंड टाटा ओना हेलरा। अस्ता सोड़ा पतंगाली तन पूरा एकले ओना हेलकी रई, एकदम टाटा ओना हेलरा। नन्ना अल्ला एकदा गे बई रई का बंडा अल्ला गही, बाहर रई का बंडा अल्ला गही मुन्द ओटआ केम सोड़न टाटो। मतलब और नन्ना लगे एकदम दम मा ख़क्खरा लगी, हिम्मत मा ख़क्खरा लगी कि अदी के बगल नू कल्ला की और तान भी सोड़न टाटो। इन्ना अबड़ा गे मा हिम्मत मना लगी। मुन्द एरदत। कूल उड़आ ओन्डका डिडरका खोखा हूँ असानुम अड्डा मड़आर उक्किया चिच्चा। बंडा अल्ला गही कूल गुट्ठी डिडरिया केरा बस असानुम अड्डा मड़आर की उक्किया चिच्चा। एका मल्ला सोड़न नतगा बिद्दिया होले आद उक्का उक्कम कोहाँ कोहाँ पल्लन ओथरआर एन्ने गुरओ से नन्ना अल्ला सहजेम खोलन नुड़ार ओन चोक कालर सिबा खारना नजर ती सोग्गे कुना एरो। मतलब ओना गुट्ठी कालो मा दूसरा अल्ला नन्ना अल्ला तले ऐसन गुरगुर्रो कि अल्ला एकदम एन्देर नौ सहजेम फिर अस्तो कुना उरखो मोह लगना ऐसन और गेच्छम काला कोक्का की एरा हेरो। सोड़ा पतंगाली नू हिबड़का मंडी अमखिन अरा जोक खोचोल गुट्ठिन एरर अज्जु इज्जु मनर ताक एरर मोखा बिद्दी। पहें बंडा अल्लन एरर मुन्द एरदत, बंडा अल्लन एरर इल्ची हूँ। मतलब और बेसन नन्ना हनी अल्ला रई मा, अबड़द काला की मोखा बिद्दी, पहें एन्देर नौ, पहें अबड़द इल्ची भी अबड़ा अल्ला। पहें कीड़ा सारका जिया एवंदा सहो। अस्ता हुरमी अल्ला बंडा अल्ला मइय्याँ टुटरा केरा। पहें हुरमा अल्ला के कीड़ा सारकी रहचा ता एवंदा सहो। हुरमी अल्ला फिर एक बार भेड़ हने मिलरा दरा अदी मइय्याँ टुटरा केरा एकदम जीव जान से। चौकिरदा ती बंडा अल्लन नोचा खचा हेलरा। मतलब चारों तरफ से बंडा अल्लन नोचा गुट्ठेरा। बंडद हूँ एकदन उंगिया अदिन कोड़हेम परमा हेलरा। बंडा अल्ला हूँ एकदन उंगिया अदिन कोड़हेम परमा हेलरा। अल्ला गही अरबा नखरनन एरर अस्ता जोक आलर कंक फड़ा ती अल्लन लवा हेलरर। ओरतास बंडा अल्लन ओन्द ठुंगरा कड़मा दैंज गे लौचस से लंगड़ानुम हरियो हरियो, मतलब कई कैरनुम बानुम तम्है पद्दा तरा बोंगा केरा। फिर ओन्टा असन आलस रहचस, से अदिन ओन ठुंगरा लौचस कड़मा तरा, बस अद काई काई नन्ते तम्है पद्दा तरा बोंगा केरा। मुन्द एरदत। बंडा अल्ला उन्दुल पद्दा ती उरखर सड़क तरा केरा। होटल ता हिबड़का आलोन टाटनुम मोखनुम आद सहर अंड़सिया केरा। तो बंडा अल्ला उन्दुल एन्देर केरा, होटल तरा केरा। तो होटल तरा केरा दकी एन्देरा हिबड़का चीजन टाटनुम मोखनुम आद एन्देर मंजा केरा, सहर तरा अंड़सिया केरा। डहरे नू असन इसन अकय अड्डा एवंदा उल्ला गने छिर बेचना मंजा। मतलब डहरे नू अदिगे और एन्दरा अगल बगल तरा हने अल्ला गुट्ठी अखरा अदिगे ने बहुत से अदिगे ने लड़ना गुट्ठी मंजा इदिगे। हुरमी गुस्ता बिपैतन चौकुरनुम हौकानुम कट्टिया केरा। हुरमी गुस्ता बिपैतन एकासेम एकासेम कट्टिया केरा। मतलब इबड़ा अल्ला करे एकासेम एकासेम बचते कट्टिया केरा। शहर नू बेस बेस आलो ओना मोखा गे खखरा हेलरा। शहर नू केरा तो बढ़िया बढ़िया चीज ओना मोखा गे अल्ला गे खखरा, बांडा अल्ला गे। कसाई दुकान तरा रोज अहड़ा मोखा गे खखरा हेलरा। कसाई दुकान तरा रोज ई बांडा अल्ला गे अहड़ा मोखा गे खखरा हेलरा। एन्ने दव अड्डा ती पद्दा तरा ने किर्रा लगी, मतलब एन्ने दव अड्डा खखरा केरा तो सोचआ लगी अल्ला कि पद्दा तरा ने किर्रा चलरा। बांडा अल्ला शहर नू रह केरा, बांडा अल्ला दव शहर नुम रह केरा। अक्कु अदिगे एन्देर फिकिर अहडंड रआ लगिया। अक्कुन अदिगे एन्देर फिकिर पूरा एकदम निर्दंड एकदम रआ लगिया एकदम। आद घोखा लगिया का इसन एंग्है दुश्मन ने हूँ अम्बन मना नेका। आद सोचआ लगिया मने मने कि इसन एंग्है दुश्मन ने हूँ मल मना नेका। औंगेम एंगा हूँ थिर तिम रअना मनो। बले औंगेम एंगा हूँ एंगा अस्थिर ती रअना मनो। नेखा गने अरबन अखरना मल्ला। सोचआ लगी मने मने घोखा लगी कि नेखा गने हूँ अरबन अखरना मल्ला। तंगआ कूलन उड़दर छछेम रअना रई। मतलब बआ लगी एंग्है कूलन निंदर की एंगा सहजेम रअना रई। मुन्द एरदत, एकासे एकासे, एकासे एकासे उल्ला कट्टनुम केरा, कट्टनुम केरा, अन्ने अन्नेम सुखे भोगना गही चस्का बढ़रनुम केरा। मतलब एकासे एकासे उल्ला कट्टनुम केरा, अन्ने अन्ने सुखे बढ़रना गही इदिही लालची बढ़रनुम केरा। डेली डेली बढ़िया बढ़िया ओना मोखा खखरा लगी तेंदर नू, और सुखे बढ़रनुम केरा। जोक उल्ला नुम काया मोटारा दरा थुलथुल मंजा केरा। कुछ दिन नुम अल्ला गही एकदम बांडा अल्ला गही हनी शरीर गुट्ठी मोटारा दकी एकदम थुलथुल मंजा केरा। एन्ने भी ओना मोखा बढ़िया बढ़िया खखरी होले गा आलर मोटारना दिम कनर अन्नेम बांडा अल्ला हूँ एकदम आड़ा गुट्ठी मोखा ले डेली मोटारा केरा। आद घोखा हेलरा एंगा एन्ने अड्डा नू काना चाही का एकसन इदिन ती हूँ दव ओना मोखा गे खखरो। बांडा सोचआ हेलरा कि अब अइसन जगह नू काना चाही कि एंगा इदी ती हूँ बढ़िया बढ़िया चीज मोखा ओना गे खखरो। तो नाम एरदत मा आलर गे भी जाय बग्गे खखरी अदी तबड़ा सोचनर कि एंगा जादे खखरो, इन्ना अबड़र कमारनर 1000 तो अबड़ा सोचोर कि नेला 10,000 कमारो, 10,000 कमारनर तो 20,000, एन्ने भी अल्ला गे भी जिया संतोख मल्ला। ईद असल में कुना ओना मोखा खखरा ले, लेकिन आब सोचआ लगी और एन दूसरा गुसन कादन जेंगे इदी ती भी दव दव ओना मोखा खखरो। मुन्द एरदत, असन एंग्है दिम राजी रओ, एंगन अम्बर नन्नर ने हूँ मल रओर। बआ लगी कि असन एंग्है दिम एकदम राजी रओ, एंगन अम्बर की ने हूँ मल रओर। एंग्है ने हूँ दुश्मन मल रओर। आ अड्डा नुम एनिम बेल रओन। बआ लगी एन आ अड्डा गे एनिम राजा रओन। होरमर एंग्है हुकुमन मेनोर। एरा अड्डा, अल्ला गे एकासे धीरे धीरे सोच बरआ लगी। आलर जैसन। अस्ता एनिम राजा रओन, होरमर एंग्है बतियन मेनोर एन्ने। एकअम ओर्तर एंग संगे लगना गही हिम्मत नना पोल्लोर। बआ लगी एकअम ओर्तर एंग्है संगे लगना गही हिम्मत नना पोल्लोर। अन्ने जगह गुसन कालन एन्ने सोचआ के एन्ने आद घोखआ लगी। उन्दुल एन्ने घोखनुम मुलखर सुखे सुखे एरनुम कुक्कन गड़अर ओन्टा सोकड़ा गली नू काला लगिया। मतलब एन्नेम सोचा कि एन कादन अब और भी बढ़िया जगह नू, देखे असन एन्नेम बेल रओन, एन्नेम होरमर ते एकदम एंग्है होरमर हुकुमन मेनोर, एन्ने अड्डा आद बेद्दना की चाड़ नू उरखिया केरा, और ओन्टा सोकड़ा यानी पतला गली नू कोरचा केरा। फिर एरदत, अचका मुन्धवारे ओन्टा मोखारो अल्ला एथरा, मतलब अदिगी आगे तरा अचका ओन्टा मोखारो अल्ला एथरा। बंडा अल्ला घोखचा, इदी ती बछरअर ओन कुट्टी ती सहजिम कट्टोन कालोन। बंडा अल्ला मने मने सोचा कि इदी ती बछरअर की खेते सहजिम कट्टोन कालोन। पहें आद एवंदा थिर रओ अल्ला मल रहचा। पहें मतलब एवंदा थिर रओ अल्ला मल रहचा। एवंदा अस्थिर रओ अल्ला मल रहचा। एकअम अल्ला हूँ तंगआ चाली नू नन्ना अल्लन एरर एकासे छछेम रओ। मतलब दूसरा अल्ला दे एरिया चिच्चा। मगर अद एकासे चुपचाप रओ, एरते रअदर की, अख़ते रअदर की, दूसरा अल्लन एरर दूसरा अल्ला दे एकासे भुका एरी। अन्ने मत छछेम मल रहचा, चुप्पे मल रहचा। आद ओंघो नुम झपटार बंडा अल्ला गही नट्टिन धरचा। एके बार नुम झपटार देखे बंडा अल्ला गही नट्टिन धरचा। बंडा अल्ला खोलन नुड़ार कोहड़ारनुम बआ हेलरा, इन्ना भइर एंगन अम्बा चिआ, एन एका उल्ला हूँ इतरा मल बरो। बआ लगी कि इन्ना भर एंगन अम्बा चिआ, एन इन्ना गही बाद इतरा मल बरो। एन बलकन दरा इतरा बरचकन, बलगेन बलकन दरा भुलुरकन दरा इतरा बरचकन एन्ने। पहें आ अवगद इदिन एन्देरगे अम्बो, आ अल्लद इदिन एन्देरगे अम्बो, कोड़हेम परमन हिचड़ाआ हेलरा। बंडद औरहो बिनती नना हेलरा, बंडा अल्लद औरहो बिनती नना हेलरा। इबड़ा गुल्लन मेनर औरहेम जोक अल्ला ने हरो, ने हरो बानुम भुकनुतिम असन अंड़सिया केरा। मतलब अबड़द हाला नना लिया बस औरहो अल्ला चील बरचा असन ने हरो, ने हरो बाना लेखा दकी और भी अल्ला असन भीड़ मंजा केरा। अबड़ा हूँ आ खती मइय्याँ एन्देर मया ननो। मुन्द एरदत। अबड़ा हूँ इदिन एन्देर मया ननो। अदिनुम खच्चा हेलरा। अब फिर आद अबड़ा अल्ला तुम बरचा दकी एन्देर नंजा, ई बंडा अल्ला नुम खच्चा हेलरा। अबड़ा गही बेहवार ती बंडा गही जिया सन्नी मल मना, मतलब मना खच्चिया। मतलब अबड़ा गही एन्ने हनी नंजका ती, अबड़ा गही एन्ने परमना ती बंडा अल्ला गही जिया सन्नी मना खच्चिया, मने छोटे मना खच्चिया। मुन्द एरदत, एकअम अबड़ा ती बुचड़ारअर बोंगा हेलरा, एकासेम बच्चा दकी अबड़र ते बोंगा हेलरा। अबड़ा हूँ अकय कोड़हे खेदनुम ढेर गेच्छा होच्चा। डहरे नू ओन्टा खाड़ रहचा, अइय्यम बंडद डेगचा दरा जियन बछवाचा। फिर एन्देर नंजा अल्लद एकदम खूब दरी इदिन रगड़ाते केरा, बस रगड़ाते केरा, बस इद हूँ बोंगनुम एकासे हाड़ नू डेगचा दकी बंडा अल्लद जियन बछवाचा। बानर का ओन्द उल्ला होरमर गही उल्ला किर्री। ओन्द उल्ला होरमर गही उल्ला किर्री। एन्ने बंडा अल्ला गही हूँ खाड़ नू डेगआ खनेम दव उल्ला किर्रिया। फिर बंडा अल्ला गही भी खाड़ नू डेगआ खनेम दव उल्ला किर्रिया। एन्ने खाड़ नू डेगचा, हने इबड़ा अल्लद हुरमिन बोंगा केरस ते कुना। जिया गा बछरा दिम अदिगे, उज्जनुम स्वर्ग ख़क्खरा केरा। मतलब जिया गा बछरा दिम केरा हने बाल के बाप रे बाप बछरका ना इन्ना बंगा। उज्जनुम स्वर्ग ख़क्खरा केरा। ओंगनुम नन्ना गंडा अंड़सिया केरा, मतलब उंगुड़नुम नन्ना गंडा यानी किनारे तरा अंड़सिया केरा। खाड़ आ पक्खे कोहाँ ले चलकुर निंदका चौड़ा लेखा मैदान, खाड़ आ पक्खे चलकुर निंदका चौड़ा लेखा मैदान रहचा। एकसन एकसन गदसा, चिगड़ी, गंगला, पुटुस, खोप्पा गही झुंड, इबड़ा गही झुंड रहचा असन। झुंड। मुन्द एरदत, ओन्टा कोहाँ ले बड़ा मन, आ बड़ा मन नू किसिम किसिम गही ओड़ा खाखा रआ लगिया। सहर ता केच्चका गाय भैंसन अत्रम हेबड़ा लगिया। तो सहर ता केच्चका गुट्ठी गाय गुट्ठी भैंस गुट्ठिन अत्रम हेबड़ा लगिया। अबड़न चेनखो, गिदही, चिगला गुट्ठी मोखर आ बड़ा मन एकनुम हनी निर्धंध रआ लगियर। तो असानुम मोखर की अत्रा ता चिगला गुट्ठी, इबड़ा हनी गुट्ठिन, गिदही गुट्ठिन मोखर की आ बड़ा मन गुसनुम डेरा नंजकी रआ लगिया। असन बंडा अल्ला अकय सुखी ती उज्जा हेलरा। फिर बंडा अल्ला असन अकय सुखी ती उज्जा हेलरा। कूल उड़ा उड़ा अहड़न मोखा लगिया, कूल उड़ा एकदम अहड़न मोखा लिया। खाड़ ता फरी अम्मन ओनर बड़ा मन एक नू बिडरकी रआ लगिया। खाड़ ता फरी अम्मन ओनर की बड़ा मन एक नू बिडरकी रआ लगिया। पहें बेड़ा बेड़ा चिगला गने कलहा मनम लगिया, मन लेकिन बेड़ा बेड़ा चिगला गने लड़ाई झगड़ा मनम लगिया। एन्देरगे का चिगला गही पुरखौती अड्डा नू बंडा अल्ला बरअर आहरन बच्चा लगिया। काहे कि चिगला, हने जे चिगला गुट्ठी की जे इबड़र पहिले तिम इबड़र मोखा नलियर, अबड़र गुसन बरचा दकी इबड़र गे, अबड़ा गे आहरन यानी अबड़र गे मंडिन बच्चा लगिया। इसीलिए एन्ने कत्थन भला ने सहो, एन्ने कत्थन ने सहो। चिगला अल्ला हूँ बंडा अल्लन अस्ते खेदआ गे अरबा नखरा हेलरा। नेतकी अरबा नखरना मना हेलरा। मतलब डेली डेली जैसा बाना जैसन अरबा नखरना मना हेलरा। बंडा अल्ला जोक मेद्दो ती नलख नन्ना दव बुझरा। बंडा अल्ला दिमाग ते काम हूँ नन अब हनी अब बढ़िया सोचार। बंडा अल्ला चिगलन बाचा, अरे एन गा ओतखी रएन, एन एवंदा अहड़ा मोखोन, हुरमी निमा गेम जुना मानो से एवंदा नाम रोज रोज चोचा हँसी मानोत, नम्है जिनगी एवंदम उल्ला रओ, एवंदम उल्ला रओ जे, से मला लगे इन्ना ती ओन संगेम रओ दरा संगेम ओनोत मोखोत। एन्ने बआ लगी अल्ला, अल्ला दिमाग करे काम होआ लगी मेद्दो करे। अद बआ लगी कि नम्है जिनगी एकट्टे रई दिम नम इवंदा उल्ला चाची हूँ सब मना चिता रओत। तो नाम एन्देर नन्दत, एवंदा लसर नाम होरमत अपना अपना मोख़दत माइन, एवंदा बग्गे मोख़न जाओत के लिए हइये रई, एन्ने बअर की अल्ला बआ लगी। ई अड्डा नुम नमा गे अकय दव रई, मत बआ लगी ई अड्डा नमा गे अकय दव रई। नामिम लगा नखरोत होले एकअम नन्ना दुश्मना इसन बरअर नम्है राजी नू चाप अरगोर। बआ लगी नामिम इसन एन्ने लड़ोत होले नम्है जगह नू दुश्मनर बरअर की इसन अड्डा ननोर लेओर। एन्ने नू नमा अकय मलदव मना उंगी। तो एन्ने नमा गे अकय मलदव मना उंगी। ई बात भी सही रई। आजकल नाम एड़पा पल्लिन भी एरदत गुतिया बारी खुदेम लड़नर, और अदिक मजा पूरा एकदम दूसरा तरलर एरा एरा होनर। तो एन्ने मल नन्ना रई, अल्ला गे खीरिन भी मेना की इसन नमा गे सिखरना गे चिहुट नन्ना रई। काहे कि आजकल ई गुतिया भाईन भी नमा गे अक्सर एरा गे खखरी नम्है कुँड़ुख़त नू झरा ओनर के पूरा लड़ाई झगड़ा नन्नर। मुन्द एरदत, बांडा अल्ला गही ई कत्था ती हुरमी चिगला राजी मंजा। तो जैसी बात रई, नेकिम भी प्यार से बओर मने नेकिम एन्दराम बातन, तो आलर मेन्नर दिम ले होनर। हुरमी बात एम्बा तो हुरमी चीज एम्बा आजकल बानर दिम। अउला ती असन बांडा अल्ला गही दिम हुक्मा बंदी चलरआ हेलरा। अउला ती असन बांडा अल्ला गही दिम हुक्मा, मतलब हुकुम गुट्ठी चलरआ हेलरा। पचना गुट्ठी असन एन्देर बिपायत हूँ मल रहचा। पचना गुट्ठी असन एन्दरा तकलीफ मल रहचा। उन्दुल बांडा अल्ला उक्का उक्कम घोखा हेलरा का एंग्है पद्दा अम्बका एवंदा उल्ला मंजा केरा। एन किर्रोन होले एंग्है उर्बस एवंदा मया ननोस। फिर उन्दुल बांडा अल्ला सोचा हेलरा कि एंग्है पद्दा अम्बका एंग्है बड्डी उल्ला मंजा केरा। एन किर्रोन होले एंग्है उर्बस एंगन कै बग्गे मया ननोस, कै बग्गे बढ़िया ननोस एन्ने। ई घोख ती बांडा अल्ला पद्दा बरआ गे मुड़ियारा। एन्ने सोचअर की बांडा अल्ला पद्दा बरआ गे मुड़ियारा। खाड़न कट्टिया, डहरेन नुसुंगनुम नुसुंगनुम कुक्कन गड़अर बरआ हेलरा। एकसआ नुम नन्ना अल्लन एरर छछेम दबरआ रआ लगिया। अरा अबड़ा अल्ला गही कट्टका खोखा फिन डहरेन धरआ लगिया। ओन्द अड्डा ओन्टा कूटी अल्लन एरर अदी गही जिया नू चोन्हा कुन्दरा अरा ईद। फिर इसन एन्देर नंजा ईद तंग्है पद्दा बरआ हेलरकी रहचा, मालिकस गे एड़पा कादन बअर की, और भी अल्लन एरो पखिन डहरे नू होले अदिन एरर की सैड मनते मना लिया, मतलब नुकारते दबरते एकासेम कट्टा लगिया। लेकिन फिर ओन्टा डहरे गुसन एन्देर मंजा केरा, इदी गे ओन्टा कुटी अल्ला एरर अदी गही जिया नू चोन्हा प्यार बढ़रा केरा। फिर मुन्द एरदत एन्देर मनी। फिर अदिन चोंखा हेलरा। अउन्दा गे एका तरती पंचे गोटंग अल्ला बरअर अदिन तिंगिंग नंघंग नना हेलरा। फिर एन्देर मंजा अदिन चोंखा गुट्ठी हेलरकी चा बाकी एका तरले पाँच गो अल्ला बरचा, देखी अदिन पूरा अदिन फिर से वही हाल नना हेलरा। फिर अदिन लवावना पासा जैसन। बंडा अल्ला गा मल्ला मल्ला बअर ओन तरा दबरारा पहें अबड़ा पांचो अल्ला इदिन मइय्याँ सुइतू सुइतू पल अरा खेड्ड ता ओरखन गबचआ हेलरा। अबड़ा अल्ला एवंदा परमिया का बंडा अल्ला असानिम खेआ खच्चिया। तो इसन अबड़ा अल्ला पांचे अल्ला, पांचे गो रहचा अल्ला अबड़ा ईद केतनो बच्चा अम्बा अम्बा, लेकिन फिर भी अबड़ा अल्ला इतना इदिन परमिया का आ अल्ला असानुम खेआ खच्चिया। और नम्है ख़ीरी इसानुम मुंजरी कली। तो मुंजरी कली तो होरमारिन झारखंडी, होरमा कुँड़ुख़ारिन झारखंडी जोहार। तो नम्है ख़ीरी इसानुम मुंजरी कली। ख़ीरी एकासे लग्गी होले कमेंट नू तेंगा, अरा लाइक भी नना चा, ताकि एंगा गे ई लेखा दिम मोटिवेशन ख़क्खरते रओ, और ई लेखा दिम एन ख़ीरी डलना गही चिहुट ननोन, और उल्ला उल्ला गा डलदन दिम, एकासे मेंदराम गड़बड़ी रओ, होले कमेंट नना की तेंगा सकदर, बआ सकदर कि एन्ने सजा, अन्ने सजा, एन भी निंग्है भइयो दिम हकदन, संगी दिम हकदन। तो लाइक ननके चिके, और भी नम्है कुँड़ुख़ भइयोर गुसन शेयर ननके चिके, ताकि अबड़र भी अक्कुन ता उल्ला नू ख़ीरी अख़आ ओंगोर। काहे कि नम्है कुँड़ुख़र ख़ीरी भुलरअर कनर अधिक चड्डे होरमर आजकल एकदम नम्है भाषा दिम कुँड़ुख़ कत्था दिम भुलरते काला लगी। तो ज्यादातर एन्दरा रई, ईद पढ़चका लिखचका कुँड़ुख़र मइय्याँ दिम अनित रई। ई गेच्छा तितरा ते इबड़र पढ़आ के कानर राँची शहर तरले, लोहरदगा तरले, आ एड़पा तरा पद्दा तरा हूँ कानर, होले कैसा है, कहाँ से आ रहा है, एन्ने बअर की हिन्दी कछनखरनर, कुँड़ुख़ कछनखरआ अम्म कछनखरनर। बलवा तरा तला नम्है गाँव देहात आलर होरमर खाली कुँड़ुख़ बओर, लेकिन इता ती पढ़चका लिखचका आलर नुम एरे ज्यादातर हिंदी बअनर। तो कोई दिक्कत मल्ला, नम एन्ने ख़ीरी एरा एरा और भी नम अपना हनी भतीजा गुट्ठर और ख़द्दर अबड़ारिन तेंगोत दरा नम्है कुँड़ुख़ कत्था एन्ने मुइका रओ। तो होरमारिन इन्ना